जलावा से दूध होई जाए, जलावा से दूध होई जाए। कौन है कि तब मान लो कि ले तू कहिए लिहनी बैठे ना बैठे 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 छन तो कहली कि 10 घरवा मांग लेबू ना तो हो जाई। का करी छठ माई के पहरा बार भखौटी मान देले बानी का तना लाज लागता कोई तो सोच ला कि दियो लेके खोजबू त हमारा नहीं सास ना पैबू तो अरे खातिर भखौटी मन ले बानी रहने बे में ठीक ठाक हो गई नी तो वे ना करी। अच्छा चल ये करिए तो 12 खोले के पड़ी ना। हां सुपहले है ना कुल आ नहीं को तैयारी कइले तैयारी कर देले बानी जी। जय रहे छठी माई कहानी है ना जैसे हमके खुश कइलू वैसे हम तारा के खुश करब रे मैया। सुन ना हां एगो गीतिया कहा ले घर है। हां ई तो बात सही करबा अपन की चौराहा गहुआ धो दे ना साफे ए मम्मी जी अबोरी के होन के हुआ एक डिब्बा धो के धइले बनी ना। हां काहे खाती आ खास्टाबा पर अच्छा हां हां से अथु होई ना ये कुल में कनिया में एकदम तत्पर रहे के बाटे। हां देखा दे बाप रे बाप कितना विधि विधान से आदमी छठ माई के करेला। रुकी सिंदूरवा लिया तनी ठीक ना टिक दी ना लिए भाई जाए तू कर का करबो क्योंकि दुआरिया पर जाए में तो लाजे लागेला बाकी का हम कही ज्यादा खुशी खुशी कुल हमरा के खुश रखली छठी में तो हम हंसी खुशी से करब तबे न हम हो गाई हो कि छठी माई के घटावा पर जन बाजन बाजा बाजावाई बहो। छठी माई के घटावा पर जन बाजन बाजा बाजावाई बहो। गोदिया में अवधि है लाला नामा तो कोसी भरावाई बहो। गोदिया में दी है लाला नामा तो कोसी भरावाई बहो। एगो आलू में 2 अगरबत्ती खस दे तो बहुत अच्छा यही में ठीक है फसले तनी ना तो छोड़ दे रहे तो का करे के नहीं ले आ कोनो भीख मांगता नहीं खाए खातिर के निमन से एतु कह दिया कनिया में का करी हो दादा। आदमी कहे कि बात बाकी केहू शौखे मांगता केहू मनौती मन लेबा त करताटे। हम तब छठी मैया तो देखते बाड़ी आदमी नहू के मजाक बना देता देवियो देवता से आदमी नहीं खे डेरा सबके मजाकिए बना के धैले रहताटे। ये मम्मी जी कहो कनी यही में बाटे अथुई आधी आ करी कोई से सलाई मांग के बाग दे नहीं के धर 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 ले जा के धर जा तनी ठीक बात तूने तोर तैयारी कइले रही है। अरे आज ना मंगाई काल मंगाई मांग के अपन पूरा क के कोनो एथु बाटे अपन लोग सौरी की नाई का चाही बस के भांगिया चारा चौखंडी के पोखरवा जलावा उमड़ती जा जलावा उमड़ती जा के बटे दे दीजा छठी माई के नाम पर कुछ। अरे भीख नहीं की मांगा तो भखौती मनले बानी ए बहन जी दुल्हन। अरे छठी माई सबके फूल नियर उगौले रह सबके बनौले रह सोहागिन सादा सोहागिन रखले रह हमेशा हमेशा जानता नहीं आजकल दुआरी पर आतना लोग आवत है ना छठी हम समझाता नहीं मांगे खातिर का बतलावे अब जे भिखार रही ऊ ना तू करी हम तब खुशी खुशी मन रही हमारा के खुश हो देली छठी माई तो सोचनी कि हम अब छठी माई के खुश हो का ऐसा चीज मांगले रहनी कि छठी मैया रौरा के दे देनी है तनी हमार मन ले रही पतो ही खाती मन ले रही ऐसा ना बीमार रही बुझाओ कि ना बचम कनी है छठी माई हमारा के निमन कह देबू ना सो के तू में उतर जाई हमार पतो है ना
तो तोहरा के 10 घर चाहे 5 घर जेतने हमर जूरी औकात हो उतना हम मांग के तोहरा के हम पूजा करब। काहे जी जब छठी मैया रउरा के पूरा कर देनी मनोकामना त रउआ काहे ना पूरा करब। बोलो बोलो छठी मैया की जय जय। कनिया बुचिया ड्राम पर पैसा रखल बतन ले ले तो बेटा। मारना किरण देवी डुबुकिया जलावा से दूध होई जाए जलावा से दूध होई जाए। अरे भाई छठी माई कौन उसकी तहरा के मर्द आर्मी वाला मिलो। अभी पढ़े के उम्र बाटे जी हमार मान लो कि बूढ़ पुरानी बनता का सी बात है खूब पढ़ा लिख के है बेटी के ना हमर बेटी हड़ी। अच्छा कोनो बात नहीं के बोला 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 छठी मैया की जय जय। मारना सोनिया देई बुढ़िया ठीक बाटे तो यही चलते इनकर मनोकामना पूरा हो गइल बाटे। यही के वजह से आई अपना जे घर भखले रहली ह कि एक घर हम मांग के भीख हमरा व्रत करम वही खातिर भीख मांगतारी। आई बहुत महत्वपूर्ण बाटे बुचिया ठीक ना। पढ़े के पर ध्यान द ढेर आजकल घूमत तारू टिशनी काहे ना कइली सरे हैं आज लेट हो गइल ऐसे ना। अरे छोटवा बा ना बबरिया जो 10 खल के लगा के घूमत हइस ना कबार देम हम तुरंत चट्टा आवतन द्वार पे कहा चल चल। के कर लंबी लंबी के कर लंबी लंबी के का हो चाची के बबुआ जेवने जूरे तेवने 10-5 दे दो छठी माई खातिन के बखौती मन ले बानी। अच्छा वो से कोनो बात नहीं खे कहलन की त खुशी के बात बा। छठ पर्व कैसे त कहलन कि अगर कोनो बात होला त आदमी कहलन कि हे छठी माई हमारा अगर काम पूरा हो जाई पूरा हो गइल बा कह देले बड़ी भीख मनोकामना। मांग के भी तहार पर्व करब त एकरा के भीखे मांग के माने उहे होए ना। हम उहे कहला ही रही तो जौन कहले रहनी उ पूरा करम ना। जब हमके उहाँ के माता जी पूरा कर देनी छठी माई तो हम काहे ना उहाँ खातिर पूरा करब। चाची एगो बात कहो तनी जेकारा जौनी मिली अगर दीही तब वो ठीक बा आ ना दी हाँ हाँ हमें तो राज ना होके नी बाबू ना कैसे त कहलन कोनो भीख मांगतानी भगवान के सवारी 10-5 जाला मिल जाई 10 गो घर बस अपन मिला के हम उहाँ के तो हम उ करब कि छठी माई जैसे हमरा के खुश करबे हम खुद ना ना खुश ठीक करब। हो दर का उहाँ के खुश करबू हो जाएम कि जौन भक्त बात से तवन हम जय हो छठी मैया। ठीक है बा बबुआ। अरे कोनो तो रुपये होवे माता जी के नाम पर 10-5 कुछ कैसे त कहलू कि जितना भक्ति उतना भाव तो और एकरे में का करे के देखा बबुआ सच मन चंगा कठौती में गंगा गंगा। मन साफ रही तो सब साफ साफ बाटे रही। जान लो जाए द दुनिया के जैसे छठी माई सबके दुख हर तड़ी हमरो हर सीहे हाँ हरिहन अरे आदमी कहला कि शक्ति नहीं कर में शक्ति नहीं खे दादा। अरे बाप हो बाप मत पूछ सूरज बाबा के लाली ये बड़ा बैसल हन कि आवेला नु कि मन एकदम गदगद हो जाला। गीत जब कान में सुनाला नु त लागेला कि हां परब आई इनका पड़ी छठ ना तारे गाँव ही जाए इनका पड़ी छठ में ओजे का करे जे हमर भाई संग लड़े जका देखा लड़ा तनी कि जाए हम को जे ठीक लागलो ना का परिअक्सर होई रहे त कोई रही जा परिअक्सर गल न तले रहे त कंट्रोल हम ना जाए को तनी मन तनी अब तो तनी लंबा हो गइल बड़ तो बोर लागत और से का आप नहीं बोले ना तना तना हम नहीं बोले ना तनी मजाक करे त जाए दो चल अब लेकिन ठीक लागला का फर्क ये बटे तोने पहन ली लेके चाहिए ठीक बना ई का कहतल बजे पुराना फर्क नहीं पड़ा नया चाहे साड़ी अपने उधर ही ना कलम पहन ले साड़ी रो बाप पहनम हां दे दियो ये फोन कॉपी बोलेली छठिया माता सुनाए सेवका लोग सुनिए सेवका लोग। बच्चे ढील है प्रभु जन सुनो छठी माई खातिर मांगता नहीं हम ढोंगी ना हम मांगे खाए वाला ना है बच्चे तू लोग ना तो तू करो जब भखौती मन ले बानी के बाजी के
छठ करे के मांगो तनी हम। के हां इधर है बच्चे भखौती मन ले बनी तो जन बात से मन हम है दा ले आओ दे। अरे दे ये मुंह कता कताई। रोवा के आनी जी छोट करे आय है हम कहीं नहीं जानत ले आओ। अरे अरे दूसरा टोर ना जाए के रहे दे ले। छठी में के ले गीत गावा फुर्सत नहीं खेले। छठी में के गीत गई तो तू गइलू हनु तो हम कहे तू गए। लोग ट्रेन में लड़का का बधाई में नाचे वाला हमर देखा देखी घर में लह तहरा देखा देखी तू हाँ। हमार देखा देखी घुमत ले आ ना रे मुंह कता कता ले आओ। तो हम लोग रोज के ये डुगी डरा में बाटे धंधा ऊपर आ ले बड़ा लोग ए चुप रह रे सलमान खान के माई चुप जा रह। मांगा तो ले जाओ आओ। ये जी तो हमने चाही बाजा के बहंगिया बहंगी लचकत जा बहंगी लचकत जा पेलैना दौरा माटे चाउठाय दौरा माटे चाउठाय बाट जे पूछे रे बाटोहिया ई दल के गारा के जाय ई दल के गारा के जाय तू दया मैया के जाय जौन हम मांगत जन तहू मांगता रह आई का रे छत देता रे। और तो जो हमने ले के आओ चूड़ियों तोरा है ना जवाब तोरा नहीं बुआ पता हमने के को का कीन के आवेला खेती ना होखेला ए बुचिया ए कन्या तनी हमरा साथ एक बार जयकारा लगा दे जा बोला बोला छठी मैया की जय जय ले आओ रे ले आओ तोरा बर बढ़िया मिली ले आओ। हाय देखी त कितना नीमन से मंगे सुन हमने के कीन के आवेला 1 किलो अरे तो ले आओ जा मांगा जा खा जा ले आओ नहीं फिर कुछ घटे ले आओ ले आओ बर तोरा बढ़िया मिल ना देबे नु तो लंगर आलू से बिया होई ये जी देखी छठ रोवा करत तनी सारा पता नहीं हो देखी कितना विधि विधान से आई यार हम विधि विधान से भाई जो ले आओ हमरा ले विधि अब विधान से जन क्यों जुड़ल तो दे हट हट के गीत गावत अरे चल चल हम गावत नहीं। अरे तेरा घर आया बाल गोपाल तेरा घर तो तू ही गाओ गाओते ही गाओ। अच्छा गा ले आ पैसा लो डाला मन पैसा तोरा मन ले आ चाउ देह में पैसा लाओ। बस जा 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 घर ले हमनी के एकरा के दे दी का सारा रे। बक जी ना अभी कुंवर लड़की बड़ी पढ़े लिखे हां ली दे आता नहीं बतोरा भी। हां जाई 100 रुपया दिया गइल कम बा एतना के हमनी के दू बेरा के खर्ची आ जाई तो तोही के मुंह मरलस खर्ची के जा सन तोही का आशीर्वाद तो नहीं खेदत लेकिन ठीक है बहुत अपन हाल को छोटवा छोड़ दे तो हम तो कबार दे। चलो यार आजकल कुछ मंगलो पे आदमी नहीं खे देते ना हो सर कहां रे दिल्ली दिल्ली हाँ अच्छा घर के गोड़ लागल सासू बड़ी गोड़ लागल मने कहां जाकर गोड़ के दिल्ली जतनी जाई घर द्वार बढ़िया से देखम आ के कारण से पूछ के मने दिल्ली सही माई हमारे के एगो बात बताओ। बाबूजी परिया गइल बानी त केकरा से पूछिंगे बताई रहुआ हम कुछ नहीं की अरे तो ते अब जान गली सुनू कि दिल्ली जाता नहीं लिया के हो गल तो करे तो हमर दू गो बेटी बाड़ी सरे है ऐसे हमर तो बेटी लेके हम पढ़ल बानी वो हरनी के बारे में नहीं कर कुछ सोचत मर्द लियालू लेके जात हरू। अच्छा ये बताओ बेटी 22 साल तक खाटी पे नहीं सुन पड़ल राउर बेटी रहुआ के तरवे लुटते भाई से तो हमको तोहर के कौन जरूरत बा बताई रहू रे। अरे परिवार लेके जा तारे बाहर में परिवार लेके रहबे तो 1 रुपया बची तोरा जाके बता जो करे के काहे लेके जाता अच्छा ते ही बताओ कि को दिन हम अपना तावा पे हाथ जारी बियाह शादी भइल बताओ पहाड़ जा रे खाती बताई रहू रे हम जाई तो दुगो रोटी नदी भी आइले वो त ना जाइबू हम कहत नहीं का बियाह हो जे दुनो बेटी बियाह करे में 20 वर्ष टाइम बाटे छोटा की के तो हम ताकि 20 वर्ष में हमरे लड़का ने किसी अनु जी सन बताई रहू रे त मने हम तब
लेके लेकिन के तब हम पौरा रही ना रे। मतलब हमने के भरोसे पैदा कइले है ना। आय दू गो बेटी। ए तू चुप रह। तारा से बात हम अपनी बेटा से बात करतनी। बोल का कहते बोल। तोरा के हम जन्मैले बानी तो तू हमार दर्द ना बुझेबे, हम तोर दर्द ना बुझम। तोर बहिन न हैस ऊ तो दूसरा के घर के बियाह करा का बा। अच्छा ई बता कि केहू जाता रे पे जाला त हाला गुला कोइल तोरा बढ़िया लागता। हां तू जातरा पर जातरा तब कहां जाता रे? हां है घर में दू गो सयान हमरा तो बेटी छोड़ के 207 हो बहिन बहिन जाता। की दही कटोरी में लेके पतोहा जाता ए बबुआ जाता। त नीमन काम पर जाइला पना तोहरा के का हम जहर मार देता नी। तू हमर लगे के बारे में कुछ सोचता नहीं खूब। तो काहे खातिर बता ना पहले सवार त बनी जी के मर्द के भेजे तनी बाहर पतोह के रख तनी घरे ना त कोरा में लेके बैठा रह जा। बैठा रह जा घर में कमाए के ना भेज सारा जा। दिन मार कहिए जेबे कमाए कहिए जेबे कमाए जे एक कहत रही तोहरा के ना कहत रही। हां त अकेले ठीक लागी। चली जी अब चल ना छुटत रहो रे। सुन तोमा गजब कर हाला मत कर गोड़ा लागत नहीं। अब कोनो बात हो त हमरा के फोन करी है। चलो हां कुकुर के पिलाए का देखिला ये तो जमाना आजकल के आ गइल बाटे। पहले के का जमाना रहे अब के का जमाना आ गइल बा। ई सही आदमी कहल बाटे कि भटजू आ गइल बाटे। बताव एक बार भी नहीं के बुजरी कहत कि हां नंदी ये मर्दा हमर कमाई हां तो दू पैसा एथुए ना कि परिवार लेके बाहर में रहला पर बचे वाला बा हो। दू पैसा खर्चा ना हो जाई तो बचे वाला नहीं खे। ठीक है बाटे जा सा का करे के बा। हमार बाड़ी से लइके तुम अरे ओइबू हो अरे आओ तो नीचे का हो जल्दी। मेरे साला सही कहल बा कि बारात आ के चल जाए कि मैं एगो टी-शर्ट डाल लेके बा, एगो पैंट डाल लेके बा, ओकरा अलावा रो कुछ और आवेला पहने ना, अब- मेहरानून के सिंदूर करो, बिंदी करो, साड़ी पहनो, साया पहनो, ब्लाउज पहनो, हाई पहनो, हाउ पहनो, का करो का हम बताई मेहरानून में ताम झाम अरे ताम झाम जान के लगे जा बड़ू की। हां सब कुछ ले ले बनी कहना तो ये भी ले ले बनी ए जरा के तेरा ये चाहिए। पासबुकवा ले ले दोनों बैंकवा के। हां हां पासबुक ले ले बनी, एटीएम और नो पर्स में डाल दे ले बनी। ठीक बा आधार कार्ड और ले ले बनी अपन आपन आधार कार्ड हम ले ले पहचान पत्र पहचान पत्र रख ले बनी जी, सब कुछ कागज पत्र चली ट्रेन में छुट जे नो तो नंटंकी करत रह जाई। ए न हमरा के ना करिए ना ट्रेन में ये बोला अपने लेट कर बेटर बस हमारा के बोले दी चली का अब मैं ये क्या रे जाते ये बाहर जाता नहीं जा अपन घर के अपन देखभाल बढ़िया ले करम तू जवान लड़की और बड़ी से बढ़िया से देखम ऐसे कि जतने जना तो जी 100 रुपया कमाए के तबे ना जीतान दहेज दिए ई। अरे दान दहेज दिया ही चाहिए ना। हमनी के पैसा नहीं के 2 रुपया हाथ पर लड़का को लड़की भी है वो कैसे पढ़ी पढ़े खातिर प्राइवेट में नाम लिखवावे को बटे। चली चली चल चल कुछ बोली कि ना बोली। ना बोली बोलो लेकिन बढ़िया चीज बोलिए जतारा मत खराब करी हो बोलो। आ तोहनी के बड़ा दोनों निमन काम करे बड़ा स। अरे ऊ तो माने चलिए गइलन स। तोहनी के का कहत रस? अब कहे कब हमने माने दुगो हमर लड़किया के चलते भागत रस। अरे देवे लड़की के पड़ी। तो लड़किया के का के उंगर गोड़ावा ध के बैठ के बैठल हम जा घरवा में त बताई अनाज पानी भातार लगे बारे में रहबो जे त पैसा बची। हां तो का हम कंपनी में काम कर किनले बच्चे बा वजू कंपनी में काम कर। अरे करी ना पैकिंग करे वाला काम एकरा मिलल बा। 2 रुपया ना कमाए के तो दुगो लड़की या लोग लेके बड़ा सन का त इहे न मने सोचत रस कि बुढ़ावा अब केनो काम जोग नहीं खे रह गई। दू को सियान समरथ बाड़ी स हमरा कपार के बोझा बाड़ी स ना रे। आता ना बती है हमनिए पर लागू भइल। अब भैया गइल हम तो उनकरा पर लागू ना हम भइल। जानी कि आगे बोले में यहाँ नौ दिए तेल न जड़ जाई बोल हम बाप कहती यहाँ के हमनी के आगे छोट बने जा कुछ फौक के चल जली हैं फौके के नहीं खेनु सोचे के चाहिए हमरो एगो बेटी बिया बिया शादी हम कैसे करम कमैबे ना करब तारे सारा पर ही एगो काम कर से पहले अपनी बेटिया के देख लस। आ ही दादा तो भविष्य ओकर ना देखब तो कैसे बनी भाई। देखी मम्मी जी अब हमनी के जतारा मत खराब करी ठीक बा 8 बजे न ट्रेन है भैया जी हां तो चली निकली जा अब का देरी टेम्पुआ कइले आवता ठीक बा ठीक बा ठीक बा जा सब तोहनी के भरोसा नहीं कि एथु कइले हमार जीवन बा न बेच खोज के उहे बियाह शादी करब जा। काहे के बेचब? लेकिन भगवान न सात घर दुश्मनों के तोहनी लेखा बेटा पतो ही मत। का मतलब सुनावे लगी ना मम्मी जी हमनी के जाए के बेरिया रोज सुनावे लगनी आ दीदी जी के कहे ना सुनावत रहनी हमनी के ते चुकी आवाज ना आइल हटे उनकरा के बोलनी रो ना उहे लायक बाड़ी है ना तू ही लायक बाड़ू। दोनों जानी अपन प्लान बनैले बाड़ू जे जाए खातिर बाहर। हां तो जाइल ना जाई बताई। अच्छा तो ऊ रही हम दिल्ली में तो हमनी के रहली है जा हां आई जा या आगन लीपम हम गोबर रोज चाय बजे फोरा ही दोनों जाने दिल्ली जा जा अपन अपन पीली लेके अपन होई जा एथु करिया जा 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 जा
का माई करे जा जा का करे के बाद जा जा बान हो जाके हमर 3 माड़ा अरे ये पक अरे हमरो दिमाग बान हो जाके 5 माड़ा खेत वही के बेच के बियाह करब अब करब की तोहनी के ना आ करम त पूछम ना बोलाइब ना तोहनी के बुझाई तो ये सा चाहे मत ऐसा खबरो ना देबे जाई ओतना फलाना बैठू नहीं की जैसा जैसा खेत नोट मत मीटर से जैसा खेत उत मत बेचिए ना तो हमनी के आगे चल के बड़ा दुख हो जाए छोटियो खेतो बेच दियो नो ये तक तड़ी खेतो बेच देवे के लेकिन के बियाह कर लेके त ई बाजा ना बाजी ई समझ जाई हां हो जाना त और बढ़िया बात हम पैदा करनी चली हम पोसनी पलनी हम बियाह बनी आ तोहला फतार वाली भेल बड़ू जा रह हमें गोड़ लगा जे तहनु हमें गोड़ लगा के जरूरत नहीं के चली तोहला के गोड़ लगला सब सुअर को में ना चल जाए चलो माई के सारा जा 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 तू वो जैसे बेटी लेके परल बनी वैसा ही तोहन लोग के जन्मैले बड़ा जाए जन्मैले बड़ा जाए हे एतु दिना में देखबा जा तोहन लोग का करे के बाटे उ त सीढ़ी ऊपर सीढ़ी लागल बा आज हमारा ऊपर त कल तोरा ऊपर कोनो बात ना जा सब त करबे करब हम कहां छोड़त नहीं चलले ना जाइए ताकि टेम्पू जे खाला बा चली चलते नहीं बनी बता कितने जल्दी जल्दी चली साड़ी दब जाए तो कहा तो संडील किन खपड़ा में चप्पल किन ले बनी चलो ना कमाई के तरह के सैंडल का हम बड़ा का जूता एज के तो इहे को तो दुख होता है ई से तो बुढ़िया के छोड़ के हम जाता नहीं तो जा तो चल ने तो संता का बहुत पैसे दे के हाथ रोबा चाहिए जा तो ये बाहर जना तो चिन्हत नहीं को का भौजी ऐसा जना तो कहथु के हाउ अरे कहां जा तू जा बाहर जा तो नहीं जा बॉम्बे तार बुझा जनत नहीं के भैया आए घर में हमनी के बैठी हन जा के देखे हमनी के आए काई माई नहीं के घरे पे खेलाई मान लक माई कमाए जाई आए अरे माई अरे अरे वो छे जा जा अपना माई की है जा जा हो जी अपना माई की है रही जा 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 का ऐसी को लइके के बोला तू अरे हैं डरामा करबे रोड पर जनवई बे गांव देखा भैया मान ला कि दूसरे घरे काली तू तो अपन भाई ना हो तोरा के तो समझे के चाहिए हमनी के बारे में क्या चाहत और सारे घरे में जीवन भर ही गुलाम बन के बहरी भीतर ना निकली देखी फुटर फुटर मत करे ठीक बाटे हमनी के जतारा खराब करते एक तरह और माई खूब बोले ना जतारा खराब देखनी एज के रोवा बोले लगने होता क्यों लड़की कापी गिरैलस जाई रोवा घरे दरे बेटा जो घरे ज्यादा ना रोड पर बोला जाला वो मोह दया में पड़ जाता नहीं बहिन के ना हैं तनी हई रोती एकरा के ले जो ना रे अरे चल जाता ले जाना त नीक रे खुदा कर ठीक बा अरे इधर आ काहे ले ले के जा जाओ ले लो लो कहां से बेटा जाली सारे जतारा पे एकदम हई देखो हो त तार जतारा खराब हैं ले जा जाए से पहले ही तू झप दे देबे देखा बड़ नहीं रहता ना तो तारो को बता देती चल चल वो ना कि तोरो का मार देती थोड़ी ये तना जैसे लागत है करा ने मान लड़की है अरे पहले में पैसा मैया के तू का जाना बे रे हां त यार माई ओसने हइए हड़ी ठीक बा इहे कुल ज्ञाने दिए लड़की के ई से त हमरा मन उबिया गुल बाई सब कुल ननद के बोझ लेके ठोइए रह छोड़ी सब के टेंशन फूक दे जे फूक अब जान तड़े अब हमनी के नया भाव में आवल जाओ ओया जाई जे महीना मिली हमरा के वजह टी-शर्ट आ सूट पहन हम ठीक बा तोरा का तो ऐसन कपड़ा पहिराई नु कि कपड़े न रही माने कपड़ा रही माने छोटा छोटा हीरोइन लेखा छोटा हमरा हीरोइन के बारे में सूटे हमरा के पहनाएम ना रहुआ ओतने काफी बटे चल सूटे पर खुश बड़े अब बढ़िया होटल ताज होटल में तोरा के ले जाके अर्गर बर्गर चाउमीन मम्मी सब खिवाइम अरे चली ओ जगह गेला के बाद ना पता चली अभी तो हेता ना फेकत नहीं ओ जगह गेला के बाद तेल न निकले लगी अभी का कही ना अरे रख फोन ए जगह काम बटे खाना बनाए को त खाना तो अब हम बनाए में अब देखत नहीं रहू का करत रे तेल के वैसे निकली देखो तनी बाल काहे भगवान अरे लड़किन के खाली मुंह देखे के पड़त त न त आदमी जाके कहीं मोर घर जाइत न ना रहित ना है कुल करे के पड़ी त का केहू निमन कही हाँ कि सब केहू के रहते हुए फलाना वो है काम करत आही हो दादा इहे ना बात बा हो कामवा छोड़ दिहला पर कोनो होता काम बुजरिन के जब इहे रहे त अइली सब तबे चल गए रहती सब हाँ चल ठीक है बा का करे के बा रोवा डहा काम सब माई भेज के तू भेजली अरे भैया के बाहर अरे हम काहे के केहू के भेजी हमारा कहला में बाना सा दोनों के दोनों वो के कहता वो अरे के नीक करता ना जा जाके आए मान ले कि वो दूसरा घर का ई तो अपन भाई ना रहना हां अरे दादा। तरह के नहीं समझे सोचे के चाहिए कि घर में बहन बाने से तो के खर्चा चलाई आम के भी बाहर कमाए हम आम के अचार चटा दे तरी सा वही में वनी के मती फिर जाता जनलू ज्यादा ये रहनी है तो हम लोग के बियाह शादी कर देम अपना घरे दुख में चाहे सुख में बन रही हो जा
यानी कि जब ये रहन बता के जानता कि हम ना रहम त तू लोग पूछी हाँ अरे सर कहला तो कहता ना कि जैवी के नहीं घरे हमारा रास्ता काटत तली कुकुर बिलाई रे सन मने के त बिलार कुकुर होइए गइनी जा अरे ओनिए के त हेडक से हमार बुझाता कि बीपी लो हो गइल बा चक्कर आवत चलत तनी तो का करी ई टेंशन हम के जन्मले में तो हम ही ना लेके चल आइए दादा अरे वो खेलवड़िया के हम का कही आगे आगे वो कहरा तनी जाता नहीं ना यही से वो पीछे पीछे सीख के खाली यही से जाती जा ज्यादा का करे के छोड़ा तू लगी घी गइनी इतना लेकिन हमार बात ना मानना सा हम हूं इतना माना कहने कि जाएगा भैया रह जा तो नहीं हम नहीं रहब घर में बड़ुआ हो गल बना सा भाड़ुआ मेहरारू के कहला में जानलू इहे कहला मेहर बसुआ हो गल बना सा बता तो ये हमार ट्यूशन का फीस दे के कहां ले देव जी तू जा खा हम माई भी है ना भीखो मांगे तैयार कर दी फीस टेंशन मतलब जा बाप पड़ल बाटे माई नहीं के पड़ल बस भगवान हमरा के जांगर दे जा खाना बनावले बानी 2 गो आलू 4 गो रहे वही के चोखा मिसानी है अब भात बनैले बानी ना होके तो तनी अचारा में से ले लिए जा चुटू से वो कहाँ भी है छोटा की मागली कर ले उधर बैठल लिया भेटाई रही का करी चलो ठीक है बा जेकर केहू ना होला ओकर भगवान होखेलन आओ जा जन्मावल बेअर्थ हो गई जनले रहती त नतियन के दुनहुन के सवरिये कहत नहीं रे मती काम लेके करत दादा सौरिये में मुंह आ देला रहती नमक चटा के दो मैडम हमने किसी से हमने का अपन टीम है हमने के ऊपर परिवार के वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करते रहिए ऐसे कुछ दी भी दे अगले वीडियो में